हम रमन हरिदास रउआ सबके स्वागत करता नहीं अपना यूट्यूब चैनल गीता इन भोजपुरी में। इस चैनल के माध्यम से श्रीमद् भगवत गीता के दिव्य संदेश के भोजपुरी भाषा में व्यवहारिक जीवन से जोड़ के बतावल जाए, ताकि हमनी के गांव जवार में भोजपुरी समाज के लोग भी भगवत गीता के संदेश के समझ सकस, ओके अपना जीवन में अप्लाई करके अपन जीवन धन्य बना सकस। ऐसे रउआ सबसे हम विनम्र निवेदन करतानी कि इस चैनल के सब्सक्राइब कर लें जा, वीडियो को लाइक करें जा और ज़्यादा से ज़्यादा लोगों के पास शेयर करें जा, ताकि भगवत गीता के ज्ञान के अपना भोजपुरी भाषा में अपना भोजपुरी समाज में फैलावल जा सके। देखिए, भोजपुरी भाषा के जीवन इतिहास बा वो बड़ा ही गौरवशाली इतिहास बाटे। भोजपुरी भाषा सिर्फ हमनी के देश में ही ना बल्कि विदेश में भी बोलल जाला। कई ऐसा देश बाड़न जहाँ पे भोजपुरी समाज के लोग रहेलन, भोजपुरी भाषा बोलेलन, जैसे कि फिजी, मॉरिशस, गुयाना, दक्षिणी अफ्रीका, जमैका, ऐसे कई सारा देश बाटे। लेकिन आज दुर्भाग्य से भोजपुरी भाषा के पहचान एक फूहड़ भाषा के रूप में हो गई बाटे। भोजपुरी भाषा में इतना अश्लील गाना फिल्म निकालल जा रहा बा कि वो के परिवार के साथ बैठ के देखे और सुने के बाद छोड़ दी, अकेले में भी सुनला और देखला पे शर्म आ जाए। इतना भोजपुरी भाषा के स्तर नीचे गिर गई बाटे। तो भोजपुरी समाज के होखे के नाते हमारा भी भोजपुरी भाषा के दुर्दशा देख के बड़ा दुख होला। यही से हम अपना तरफ से एक छोटा सा विनम्र प्रयास करे जा रहा बानी कि भगवत गीता के दिव्य संदेश के भोजपुरी भाषा में बतावे के। देखिए, भगवत गीता कोई साधारण किताब ना है, बल्कि सारा वैदिक ग्रंथ के सार है श्रीमद् भगवत गीता। हमनी के जीवन जिए के तरीका सिखावेला श्रीमद् भगवत गीता। सनातन धर्म के सबसे महत्वपूर्ण किताब है श्रीमद् भगवत गीता। यह भगवत गीता में भगवान हमनी के जीवन से जुड़ल हर समस्या के अस्थायी समाधान बतैले बनी। ऐसे जिंदगी में भगवत गीता के पढ़ल ओकर संदेश के अप्लाई करल अपना जीवन में बड़ा महत्वपूर्ण बाटे। अंत में हम अपन एक छोटा सा परिचय बतावल चाहता नहीं। हम बिहार के रोहतास डिस्ट्रिक्ट से बिलोंग करीना और अभी कोलकाता एयरपोर्ट पे एयर ट्रैफिक कंट्रोलिंग ऑफिसर के पद पे कार्यरत बानी। और नौकरी के बाद जीवन भी समय बचेला पूरा समय समर्पित बाटे भगवान की सेवा में, भगवत गीता के अध्ययन करे में और एक संदेश के प्रचार प्रसार करे में। एक हमारा दूसर भी यूट्यूब चैनल बाटे जहाँ पे भगवत गीता और सनातन धर्म से रिलेटेड चीज़ों को हिंदी में समझावल जाला। लेकिन एक अलग से ये चैनल शुरू हम कर रहा बानी ताकि भगवत गीता के संदेश के भोजपुरी भाषा में बतावे के और भोजपुरी भाषा की गौरव वापस लावे के। इससे पुनः हुआ सबसे हम विनम्र निवेदन करता नहीं कि चैनल के सब्सक्राइब कर लीजिए, वीडियो को लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा लोगों के पास शेयर करें जा। कि जल्द ही मिलल जी एक नया वीडियो में, जना में कि भगवत गीता के परिचय के बारे में, भूमिका के बारे में बतावल जाए। हरे कृष्णा।